प्रेम से बोलिए शंकर भगवान की जय, गौरा माता की जय, कार्तिकेय गणेश की जय। तो देखिए गुरु बहन, आप लोग के बीच बहुत सुंदर शिव चर्चा की कथा छोड़ा तनी। हमरे कथा के आप सब शुरू से लास्ट तक सुनो। ई कथा बहुत दर्द के भरा कथा बाटे, दर्द भरी कथा बा। हमरे कथा के आप सब गुरु बहना शुरू से लास्ट तक सुनो आ सुन के कमेंट बॉक्स में हर हर महादेव लिखब। देखी पति पत्नी बा लोग, आप लोग बेटी बेटा के जन्म दे के लोग आ महादेव जी उनके अपने पास बुला ले बने। तो देखी वो लड़की के जौन कर जन्म लोग देले बा, वो लड़की के साथे का भइल बाटे। तो आप सब हमरे कथा के शुरू से लास्ट तक सुनम। देखी पति पत्नी लोग गुरु बहिना बा लोग, आ एगो बेटा आ एगो बेटी के जन्म लोग देले रहेला लोग। एगो बेटा एक बेटी के जन्म लोग देले रहेला। बेटा रहे ने बढ़ रहे ने आ बेटी रहेली छोट रहेली। अरे बेटा पहले जन्मल रहे ने, तू 6-7 साल के बढ़ रहे ने, ओकरी बाद बहुत दिन के बाद एगो बेटी जन्मेली। देखी ऐसे बेटा के तब पढ़ा लिखा के लायक माई दादा तो बना दे है। दोनों जानी पति पत्नी लोग लायक बना दे है लोग। और जब लायक बन गई ने तो देखी अपन अच्छा से काम धाम करे लगने आ सब कुछ हो गई। देखी अब माई दादा लोग सोचा लोग कि चलो बेटा के शादी विवाह कर दे, तनी बियाह शादी करे लायक हो गई मने, अब कमा तने सब कुछ सही बाटे, घर दुआर बनी गई बाटे। देखी गुरु बहिना शादी विवाह लोग कर दे लोग। आ जब शादी विवाह लोग कर दे लोग 2 साल 3 साल बीतल, बस कहल जला गे माई मुअली या माई के बाद बाप मर गई ने। दोनों जानी जब लोग मर गई तो देखी गुरु बहिना कंचिते जानी के भौजाई ननद के माने ली आ के और नान माने ली। देखी 100 में 10 जानी लोग मानेला, 90 जानी लोग ना मानेला लोग। ये सब हमारे बात के ध्यान दे ले सब गुरु बहिना। बेचारी अब माई दादा लोग मर गए लोग। अब लड़की जात रही प्रतिदिन महादेव जी के मंदिर में जात रही। माई बाप लोग जियत रही तो वो महादेव जी के मंदिर में जात रही, अपन पूजा क के आवत रही। देखी जब तक तो माई दादा रहने तब तक तो भौजाई कुछ ना बोलली आ केहू कुछ ना बोलल। आ जब माई बाप लोग मर गए लोग, बेचारी के अब भौजाई खुनुर खुनुर करे लगली, रिसिया लगली कि अभी भी इतने के रहली महादेव जी के मंदिर में जात रही पूजा करे, इतना महादेव जी के चर्चा सुने जात रही। तो काहे महादेव जी इनके माई बाप के काहे लोग बचा ना ले हल लोग, काहे लोग ले ले हल लोग। देखी अब उनके अंदर इतना क्रोध बाटे, लेकिन इनसे अब ऋषिन में कहल जाला कि सब घर के चौका बर्तन गोबर गोहरा सब के काम सब कुछ करवावे लगली, सब कुछ करवावे लगली। लेकिन बेचारी सब कुछ करत रहली, सब कुछ करत रहली। आ को ओके तबो कहीं भी शिव चर्चा के अपन शिव चर्चा में चल जा, शिव चर्चा सुने, शिव चर्चा के शिव चर्चा में चल जा, शिव चर्चा सुने आ शिव चर्चा सुन के आवे तबो देखे घर में जौन काम उम्र है सब करे। जा महादेव जी के सुबेरे नहा धो के महादेव जी के ऊपर जल चढ़ा के आवे। देखी जल चढ़ा के आवे। अब भौजाई के अंदर अंदर क्रोध बहुत लगे कि मानत नाई वाली अपने पति देव से कहली, लड़की के भाई से कहली कि अपने बहन के शादी तू कर दो, अपने बहन के तू शादी कर दो, आ लेकिन दान दहेज हम ना दे। इतने के वाली तू महादेव जी के जात अली पूजा करे, सब इनकर महादेव जी हमें अगर इतने के लायक रहली काहे इनकर माई दादा के बचा ना ले महादेव जी ऐसे कहली। देखी लड़की बेचारी सब बात ही सुनती अली, लेकिन अपन भौजाई से कुछ कहत नाई वाली, लेकिन पूजा कैल छोड़त नाई वाली, पूजा कैल ना छोड़त अली। केहू कुछ कहल लेकिन अपन जात रही महादेव जी के। इनकर भाई के तो मन में क्रोध लगल कि देखा बहन हमारे इतना कैली धैली सब कुछ कैली, माई दादा मर गई ना ताज हमारे मेहरारू ये तर कहत अली। लेकिन मेहरारू के डरन देखी जाके आ घर बर खोजे गई ने। आ जब घर बर खोजे गई ने तो रास्ता में जात रहने तब तक कहल जाला कि एगो मेहरारू भेटैली आ उनकर लइका के कहल जाला हाथ दोनों कटल बा, हाथ ना सही बाटे, हाथ ना सही बा, गोड़ ना सही बा, मुंह ना सही बा, कुछ सही ना रहल। कहने रुक के कहने कि उनसे कि अपने बेटा की आप शादी विवाह करब। कहली कि हमारे बेटा से के शादी करी, हमारे बेटा के शादी ना हो, इससे हमारे बेटा के जीवन कट जाई। कहली हमारे बेटा के जीवन ऐसे कट जाई। कहने कि ना हमारे एगो बहन वाली बहुत सुंदर वाली, हमारे बहन से अपने बेटा के शादी कर ली। कहली कि
उ गुरुबैना कहली कि तोहा आपके बहन हमारे बेटा से शादी करे के तैयार होखब। कहने कि हमार बहन से का मतलब बा, हम बानी ने तैयार, हम अपने बहन के शादी कर दे। देखी अने घरे उ लड़का के माई तैयार हो गई शादी करे के, आ लड़का भी तैयार हो गई ना शादी करे के। अब अली घरे अपने मेहरारू से कहने कि ठीक बा, हम शादी विवाह खोज देले बानी, आ शादी विवाह खोज देले बानी, अब सब तैयारी वैयारी बनाऊ। तो कहली ठीक बा, तैयारी हम बनावत तनी। तैयारी देखी गुरुबहिना, अब उ तैयारी बनावत तली का करतली, जो छोट मोट बक्सा देतली वही में ईटा पाथर जौन मर्जी बा तौन भरत तली। आ कहल जला उनके बेचारी के सुबह साड़ी में भी ना खरीदतली, विवाह शादी करे के इतना कुछ धन दौलत सब कुछ बटले बाटे। देखी लेकिन बेचारी सब देखतली, आँखी से कुछ कहत ना वाली, आ जैसने के घरे शादी कर देतली वैसने के साथे उ अपन हाथ पकड़ के उ जाए के तैयार वाली, सब सुनतली। देखी अब शादी विवाह बारात आयल दुआरी पे, बारात शादी भइल लड़की के। आ जब कहार भैया लोग डोली लेके लोग आयल बाटे लोग दुआरी पे, आ जब इनकर विदाई भइल बा, देखी एक तो सामान भी कुछ ना देतली, ईटा पाथर माटी ये कुल देतली, कुछ ना देतली। जन फटा साड़ी उनकर बा पहनने वाले वाली उहे कुल बक्सा में उनके भर देतली। आ देखी कहार भैया अब डोली में बैठल, पति पत्नी दोनों जानी लोग बैठल लोग, आ दोनों जानी लोग बैठल बा लोग, आ दोनों जानी अब डोली जात अटे लेके कहार भैया लोग जाता लोग। कुछ दूरी पे गए लोग तो इनकर नजर गई कि महादेव जी के मंदिर पड़ल। आ जब महादेव जी के मंदिर पड़ल तो कहली कहार भैया से, भैया आ यही जहाँ हमके सबन तनी रोक देती, आ तनी होहरे हमके काम बाटे, तनी जैती कुछ काम बा। कहार भैया लोग सोचल लोग कि शंका हमका लगल होई बेचारी के, आ रोक देवल जा। कहार भैया सोचल लोग, कहली का कहतली कहार भैया से कैसे, कहारा जो भैया हो भैया डोलिया जो रोका में, कहारा जो भैया डोलिया रोकिए भैया। आप पिछला कहाँ रे भैया ओ भैया, आ डोलिया जो रोकी, डोलिया जो रोकी रौरे भैया हो भैया। देखी कहार भैया डोली लोग रोक दे लोग, आ जब डोली लोग रोक दे लोग, अभी महादेव जी के लगे गईली। उ लोग का जानता लोग कि महादेव जी के मंदिर में उजातली, महादेव जी के मंदिर में गईली। आ महादेव जी से कैसे अब का कहतली वही जा कारण कई के। देखी कैसे का कहतली महादेव जी से, पापा मोरे रहते ते सुंदर बरवा खो जाते ते सुंदर बरवा खो जाते। अब भैया कहने लांगड़न से बियान हो राम हे राम हो, भैया कहने लांगड़ा से बियान हो राम। पापा मोरे रात ते सुंदर बरवा खो जाते, अरे सुंदर बरवा खो जाते। आ भैया कहने लूलावा से बियान हो राम हे राम हो, भैया कहने लूलावा से बियान हो राम। कहतली महादेव जी से कि हे शिव गुरु हे महादेव जी, आप पापा रहते तो सुंदर बर खोजते, लंगड़े से लूला से शादी विवाह ना कैले रहते। अब भैया बाने तो भाभी के बात मान के लंगड़ लूला से शादी विवाह कर देता ने कि दान दहेज ना देवे पड़ी। आ हे महादेव जी हमरे में का कमी बाटे कि आज हमरे साथे ऐसा आप कोई नहीं, कितना आपके साथे इतना नैयर में दुख कटनी तबो आपके छोड़नी ना, तो फिर कैसे का कहतली। माई मोरे रहती त सुंदर सड़िया देती, जो सुंदर सड़िया देती। आ भाभी देली फटा लुगरिया हो राम हे राम हो, भाभी देली फटा लुगरिया हो राम। माई मोरे रहती त सुंदर सड़िया देती, जो सुंदर सड़िया देती। आ भाभी देली फटा लुगरिया हो राम हे राम हो, भाभी देली फटा लुगरिया हो राम। कहतली
कि माई रहती तो सुंदर लहंगा देले रहती, चुनरी देले रहती, सुंदर से बियाह शादी भइल त अपन आइल रहती। अब भाभी वाली तब फटा लुगरी में हमके कह के विदा करतली, महादेव जी से कहतली बिखो गाना है महादेव जी जौन बा उहो गिलट के देले वाली। माई रहती तो सोना के गढ़ा के देती। कैसे का कहतली, माई मोरे रहती ते सोना वे जो देती, जो चानी ये जो देती। ई मोरे रहती ते सुंदर सुंदर सोना वा गहना वा गढ़वती, गहना वा गढ़वती। अब भाभी देली गिलटी के गहना हो राम हे राम हो, भाभी देली गिलटी के हरावा हो राम हे राम हो, भाभी देली गिलटी सामानन हो राम। कहतली कि माई रहती तो सोना के गढ़ा के देले रहती, अब भाभी वाली तो सब गिलट के देले वाली। देखी इतना बात महादेव जी के मंदिर में कह के रोतली शिष्या। जब इतना बात कह के रोतली कि कवन हमरे में कवन गलती रहला, कि का हम कैले रानी आज हमरे साथे, हे महादेव जी ऐसन करतनी। अब देखी कहार भैया लोग सोचता लोग कि दुल्हन गईली का करतली वहरे, उनके दुल्हा के लोग भेजता लोग लूला बाने। अब भेजता लोग कैसो बेचारा गईने लंगड़ात के कहार भैया लोग कुछ दूरी ले छोड़ल लोग आ गईने आ जाके जैसे महादेव जी के मंदिर में जातने ऐसे घिसत घिसत जातने। महादेव जी देखी उनकर देख के दुख, उनकर पैर सही कर दिले बने, दोनों हाथ सही कर दिले बने आ सब सही कर दे हने। देखी महादेव जी सब देनी, देखी मनई के भगवाने सब देने, आँखी आन्हर रहेला उहे दिए, गोड़ लूला रही उहे देने, कोर फुटल रही उहे देने, सब उहे सही करे ने। देखी वहाँ शिष्या के दुल्हा सही हो गई ने। आ जब सही हो गई बाने अब वहाँ से मंदिर में से शिष्या लेके आवत तली। आ जब शिष्या लेके आवत तली अब कहार भैया लोग देखत तालो कहत तालो कि तुहार ते हाथ गोड़ सही हो गई बा। कहने कि सब हमारे पत्नी के कैल हवे कि महादेव जी के मंदिर में घुसनी, हमारे महादेव जी के मंदिर में हमार पत्नी रोवत रही वही में घुसनी, सब ये महादेव जी के लीला हो। अब देखी अब लेके गई ने दुल्हन अपने दुगारी पे लेके गई ने। माई देखली हमारे बेटा के ते हाथ गोड़ सब सही हो गई बा। अब काली हमार पतोही तो लक्ष्मीनिया हो, हमार पतोही लक्ष्मीनी है कि ऐते कह घरे हमारे बेटा के से शादी करत कह, हमारे बेटा के हाथ गोड़ सब सही हो गई बा। सुंदर से आरती देखौली, अपने घर में आरती देखौली, सुंदर उतरली, घर में लियवली, सब कुछ कैली। अब धीरे धीरे उनके घरे रज गज सब हो गई, टट्टा टाली घर दुआर सब सही हो गई, महल बन गई बा। देखी अब सब कुछ सही हो गई बाटे। गांव गड़ा के लोग सोचता कि देखा उनकर पतोही कितना लक्ष्मीनिया बाटी कि घरे उनके ऐते कह बुढ़िया के नसीब सही हो गई वाले बाटे, बुढ़िया के बेटा भी सही हो गई ने। आ घर दुआर सब राजमहल सब सही हो गई बाटे, अभी ते राजा रानी के तरह हो गई बाटे लोग। देखी सब उनके नाती मिल गई, नतनी मिल गई, सब खिला के मिल गई। कुछ दिन बीतल, जब बीतल 4-5 साल बीतल, सोचने भाई कि चला अपने बहन से आन्हर के साथे तो बियाह शादी कर दिले रानी, अपने मेहरारू के छुपे गई ने मिले गई ने। चला अपने बहन के तनी हाल चाल ले आई। आज जब गई ने हाल चाल लेवे गई ने तो देखत तने हमारे बहन के तो टूटा घर रहल, सब कुछ रहल। अब घर तो चिन्हत ना बने। आज जब घर ना चिन्हत तने तो पूछत तने अगल बगल में के यही जा हम अपने बहन के शादी कैले रहनी, आप सबन जान तनी कहल लोग कि हाँ ये तो घर हवे। तब तो भाई सोचे लगने हम तो अपने बहन के शादी कैले रहनी, एगो लूला लंगड़े के साथे शादी कैले रहनी, इनके घरे तो ऐसा कहाँ से हो गई। जब चिन्हने अपने बहन के कहत ने हमार बहन ऐसी है, आ जब यह तो बहन का कहतली अपने भैया से कैसे किए भैया तू तो हमके लंगड़े के साथे लूला के साथे शादी कर दिले रहल, तो का करे हमरे दरवाजे पे अल।
आखिर में ये भैया हमरे में कवन कमी रहल कि आज हमके लंगड़े लूला के साथे शादी कैलो। आखिर में अपने भाभी तो दूसरे घर के रहली, उनकर कहल सुन के तू हमरे में कवन कमी रहल कि हमके इसने घरे तू शादी करत रहल। आ महादेव जी के मंदिर में जात रहनी तो भाभी कहतली बाप माई के तो खा गईली, लेकिन महादेव जी के पूजा कैल ना छोड़तली। लेकिन देखी महादेव जी के हम काहे ना कहनी कि सब कर्म के लिखल रहल, महादेव जी के में का गलती बा, लेकिन महादेव जी के अपन पूजा कहतली कैसे। जो कैला भैया लंगाड़ा से बियाह हो, लंगाड़ा से बियाह न हो, करे आइला हमरे दुआरी हो राम। हे भैया का करे आइला हमरे दरवाजे हो। कहतली कि तू ते लंगड़े से लूजे से सबसे शादी को देल, का करे अइला दरवाजे पे। भाभी के जब कहना मन लो तो तू कह देल तो का करे अइला हाल चाल लेवे। कहतली कि कैसे का के जो कुछ ना हम ना बिगड़नी, जो हम ना बिगड़नी, महादेव देहने हमके सब कुछ हो राम। हे राम हो महादेव सब कुछ देहन हो राम। केहू के जो कुछ नहीं हम ना बिगड़नी, जो हम ना बिगड़नी, महादेव सगरो जो रचनन हो राम। हे राम हो कहतली कि हम केहू के कुछ ना बिगड़ले रहनी, तो हमके सब महादेव जी देले बाने। ए भैया हमरे केहू ना बाटे, हमरे ने भाई बाने ने हमरे भौजाई बाने। जब माई दादा मर गई ने तो हमरे केहू ना बा। अगर माई दादा रहल रहते तो जो बाप हमार सुंदर घर देख के सुंदर बर देख के बियाह कैले रहते, आ माई रहती तो सुंदर गहना गुड़िया देख के शादी कैले रहती। लेकिन ए भैया तू भाभी के बात ही मन लो, तो हमके लंगड़े से लूजे के साथे शादी विवाह कर दिल, तो का करे हमरे दरवाजे पैल। हमार केहू कुछ ना हवे, हमार जवन हवे तो नहीं महादेव जी हवे। कि जब महादेव जी के दिल से मनली, माई दादा मर गई न त, लेकिन हम महादेव जी के मंदिर में गए ना छोड़नी, महादेव जी के पूजा कैल ना छोड़नी। सब महादेव जी हमरे पति के सही कैले बाने, हमरे पति के सही कहने, सब गोड़ देने हाथ देने सब कुछ देने। हमार सास हमार ससुर सब केहू बाटे, हम बहुत सही बानी, सब ही महादेव जी दिल बानी। तो देखी गुरु बहिना कबो ना सोचल जाला कि घर में हमारे कष्ट पड़ल तो जेकर पूजा पाठ कर तनी हम उनके छोड़ दी, कबो ही अपने मन में ना बसाल जाला। सब देखी सब उहे सब करिए जवन करिए तब मान भगवाने महादेवे जी करिए, तो कबो अपने मन में ये विचार सब ना करम। हर हर महादेव।